बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कवर स्टोरी में भलीकार आऊं आहियां इरफान महबूब। 6 ऐं 7 मई जी विच वारी रात भारत पाकिस्तान के खिलाफ़ जारियत जी शुरुआत कई ऐं इन अगराई जो सिलसिलो अॼु सुधो जारी आहे। 6 ऐं 7 मई जी विच वारी रात पाकिस्तान के मुख़्तलिफ़ शहरनि में 6 हंधनि ते 24 मीज़ाइल हमला किया विया ऐं उन्हनि हमलनि में मस्जिदनि खे निशानो बणायो वियो। ॿिए ॾींहं ते ई पाण ॾिठोसीं त वरी भारत इसराइल जा ठाहियल ड्रोन हमला कया पाकिस्तान ते ऐं हिन वक़्त ताईं जा जेके अंग अखर साम्हूं अचनि पिया या पाक फ़ौज जेका तस्दीक कई आहे त लॻभॻि 77 जेके ड्रोन आहिनि जेके भारत जी तरफ़ खां पाकिस्तान में उमाणिया विया उन्हनि खे मारे किरायो वियो आहे ऐं पाकिस्तान जी तरफ़ खां भारत जी अगराई जो या पाण खणी चऊं त भारत जे हमलनि जो मुंहुं तोड़ जवाबु ॾिनो पियो वञे। भारत हिकिड़े पासे पाण ॾिसूं पिया त पाकिस्तान में शहरी आबादी खे निशानो बणाए पियो त ॿिए पासे वरी पाक फ़ौज लाइन ऑफ कंट्रोल ते भारती चेक पोस्टुनि खे निशानो बणाए रही आहे। हिन वक़्त ताईं पाकिस्तान जी फ़ौज भारती फ़ौज जूं केतिरियूं ई चेक पोस्टूं तबाह करे छॾियूं आहिनि। गॾोगॾु भारत जी तरफ़ खां जेके मीज़ाइल या ड्रोन अटैक्स थी रहिया आहिनि उन्हनि खे बि नाकारा बणाइण जो सिलसिलो जारी आहे। भारत जी जेका हीअ जारियत आहे अगराई आहे इन जो जड़ आहे पहलगाम वाक़ियो ऐं 4 हफ़्ता पहिरियां जॾहिं वालारियल कश्मीर में जेको भारत जे इंतज़ाम हेठि आहे उन जे पहलगाम वारे इलाइक़े में हिकिड़ो दहशतगर्द वाक़ियो थियो हो जंहिंजे नतीजे में 25 ॼणा शहीद थी विया हुआ ऐं हैरत अंगेज़ तौर ते इन वाक़े जी 10 मिंटनि जे अंदरि FIR कटिजी वई ऐं उन जो इल्ज़ाम पाकिस्तान ते बि लॻायो वियो। जेतोणीकि पाकिस्तान पहलगाम वाक़े जी मज़म्मत कई, न रुॻो पहलगाम वाक़े जी पर हर क़िस्म जी दहशतगर्दी जी मज़म्मत कई ऐं भारत खे आछ कई त हू पहलगाम वाक़े जी अणधुरी ऐं शफ़ाफ़ जांच कराए ऐं पाकिस्तान इन सिलसिले में हर तरह जे सहकार जे लाइ तयारु आहे। न रुॻो भारत खे पर इन मामले खां पोइ पाकिस्तान पंहिंजे दोस्त मुल्कनि सां बि राब्तो कयो ऐं दुनिया जे ॿियनि मुख़्तलिफ़ मुल्कनि सां बि राब्तो कयो ऐं उन्हनि खे बि इहा आछ कई त पाकिस्तान इन मामले में भरपूर सहकार जे लाइ तयारु आहे। बरतानिया समेत मुख़्तलिफ़ मुल्कनि खे इन जांच में शमूलियत जी दावत ॾिनी वई पर पाण ॾिठोसीं त भारत पाकिस्तान जी इहा जेका आछ आहे उनखे रद्द करे छॾियो ऐं 6 ऐं 7 मई जी विच वारी राति भारत अगराई कई, पाकिस्तान ते हमिलो कयो ऐं ख़िते जे अमुन खे दाव ते लॻाए छॾियो। हिन वक़्तु पाकिस्तान भारत जी तरफ़ां जेके हमला थी रहिया आहिनि उन्हनि जो बचाव करे रहियो आहे। जेके बि कार्रवायूं थियनि पियूं उहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजे बचाव तौरु थी रहियूं आहिनि पर भारत जेका अगराई कई आहे पाकिस्तान में जेके हमला कया पाकिस्तान जे शहरी इलाइक़नि खे जेको निशानो बणायो उन जो जवाबु ॾियणु अञा बाक़ी आहे। क़ौमी सलामती कमेटी जो इजलास थियो। पाकिस्तान जी सियासी ऐं फ़ौजी क़यादत इन ॻाल्हि ते मुतफ़िक़ आहिनि त भारत जेका अगराई कई आहे भारत जेके हमला कया आहिनि उन जो जवाबु भारत खे ज़रूरु ॾिनो वेंदो ऐं उन हमले जो वक़्तु ऐं हंध जो तइनु पाकिस्तान पाण कंदो ऐं इन जेका छिकदाण आहे फ़िलहालु ख़दशो ज़ाहिर कयो पियो वञे त इहा छिकदाण अञा वधंदी। गुज़िरियल ॾींहं तुर्क सदर बि इन मामले ते ॻाल्हायो ऐं चयो त खेनि ख़दशो आहे त पाकिस्तानी भारत जे विच में जेका छिकदाण आहे उहा किथे मुकमल जंग में न तब्दील थी वञे। इन भारत जी अगराई खां पहिरियां पाण ॾिठोसीं त ईरान इहा छिकदाण घटाइण जे लाइ सालसी जो किरदारु अदा करणु चाहे पियो ऐं हुन पाकिस्तान जो दौरो बि कयो। हिकिड़े ॾींहं में हुन पाकिस्तान जी सियासी ऐं फ़ौजी क़यादत सां मुलाक़ातूं कयूं ऐं हिकिड़े ॾींहं जे दौरे खां पोइ हू वापसि हिंदुस्तान दौरे ते वियो ऐं अञा हिंदुस्तान में ई मौजूदु हुयो ईरान जो परॾेही वज़ीर त ईरान पाकिस्तान ते हमिलो करे ॾिनो। हाणे पाण ॾिसूं था त सऊदी अरब बि इहा छिकताण घटाइण में सरगर्म थी वियो आहे। सऊदी अरब जे नुमाइंदे भारत जो दौरो कयो आहे ऐं भारती दौरे खां पोइ अॼु हू पाकिस्तान पहुतो आहे जिते हुन पाकिस्तानी इख़्तियारनि सां मुलाक़ातूं कयूं आहिनि। अमेरिका जेतोणीकि भारत ऐं पाकिस्तान ॿिन्ही मुल्कनि सां राब्ते में आहे ऐं इन ॻाल्हि ते ज़ोर भरे रहियो आहे त हीअ जेका छिकदाण आहे उन्हनि खे ॻाल्हियुनि जे ज़रिए हल कयो वञे पर सही सिधी मुदाख़लत करण खां अमेरिका जवाबु ॾिनो आहे ऐं आलमी बिरादरी जो जेको ओवरऑल पाण रवैयो ॾिसूं पिया छाकाणि त भारत हर साल या पाण खणी चऊं त कुझु सालनि खां पोइ अहिड़े क़िस्म जा हथरादू वाक़िया कराए पाकिस्तान खे निशानो बणाईंदो आहे या पाकिस्तान जे ख़िलाफ़ु ज़हर उगाचींदो आहे। इहे इल्ज़ाम मणींदो आहे त पाकिस्तान दहशतगर्दी में मुलविस आहे पर उन जो उबतड़ पाण ॾिसूं था त भारत पाण पाकिस्तान समेत दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में दहशतगर्दी करे रहियो आहे, दहशतगर्दी में मुलविस आहे। पाण रुॻो पाकिस्तान जो जाइज़ो वठूं त ताज़ो बलूचिस्तान में जेको रेल ते हमलो थियो उन में सऊ सिधो भारत मुलविस हुयो। कुलभूषण यादव जी सूरत में बि
पाकिस्तान वटि भारतीय रियासती दहशतगर्दी जा सबूत मौजूद आहिनि। इन मामले ते पाण गुफ़्तगू कंदासीं। असांखे स्टूडियो में जॉइन किया है नौजवान सहाफ़ी एंकर पर्सन सनाउल्लाह हाशमानी। सनाउल्लाह, महिरबानी अवां वक़्तु ॾिनो। अॼु DG ISPR साहिब प्रेस कॉन्फ्रेंस भी कई ऐं हुननि चयो त भारत जेका अगराई कई आहे या जेके बि कार्रवायूं कयूं आहिनि उन ते ब्रीफिंग भी ॾिनी। इंटरनेशनल मीडिया भी इन समूरे मामले ते मौजूद हुई। पाकिस्तान अञा ताईं जवाबी कार्रवाई न कई आहे। ही ड्रोन हमला थियनि पिया या लाइन ऑफ कंट्रोल ते जेका छिकताण आहे इहा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु भारत खे असीं रिस्पोंड कयूं पिया। भारत हमलो करे थो ऐं पाकिस्तान जी फ़ौज उहे हमला रोकण जी कोशिशि करे पई, जंहिंजे नतीजे में पाण ॾिसूं पिया त पाकिस्तान में जेके सिविलियंस आहिनि उहे बि निशानो बणिजनि पिया। पाकिस्तान मुसलसिल पाण ॾिसूं था इन सूरत हाल ते बुर्दबारी ऐं तहमुल जो मुज़ाहिरो कंदो अचे पियो, पर उन जे उबतड़ भारत पाण ॾिसूं था त लापरवाही जो मुज़ाहिरो करे थो, आलमी जेके कानून आहिनि उन्हनि जी भञकड़ी करे पियो ऐं आम शहरनि खे निशानो बणाए रहियो आहे। त हीअ जेका हिन वक़्तु छिकदाण संगीन सूरत हाल अख़्तियार करे वई आहे, छा पिया ॾिसो त ईंदड़ कुझु ॾींहंनि में हफ़्तनि में किथे सूरत हाल दंग कंदी? सभ खां पहिरियां इरफान साहब तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां मौक़ो ॾिनो त हुन अहम मामले ते ॻाल्हि ॿोल कयां। इरफान साहब, पाण इंडिया जे मूड खे ॾिसूं जेको हिन वक़्तु इंडिया जो मूड आहे। इंडिया जेकी जीअं मां चयो 6 ऐं 7 मई जी जेकी राति हमिलो कयो उन में इंडिया खे जेको रिस्पॉन्ड मिलियो उहो अनएक्सपेक्टेड हो। इंडिया कॾहिं सोचियो ई न हुयो त असांखे एतिरो रैपिडली ऐं एॾो वॾो रिस्पॉन्स मिलियो। 3 रफ़ाल जेके उन जा जहाज़ आहिनि उहे तबाह थिया ऐं उन्हनि जा हिकिड़ो मग Su-30 उहे बि तबाह थिया ऐं उन्हनि जे एयर डिफेंस खे वॾो नुक़सानु थियो इंडिया जे। ऐं पाकिस्तान उन्हनि खे ॿुधायो त पाकिस्तान रेडी आहे, छो त पाकिस्तान जा जेके डिफेंस एक्सपर्ट्स आहिनि उहे चाहे असांजा अस्करी डिफेंस एक्सपर्ट्स हुजनि या असांजा ॿिया डिफेंस एक्सपर्ट्स हुजनि, उन्हनि वटि उन्हनि जी राय इहा ई हुई, 90% 95% इहा राय हुई त इंडिया हमिलो कंदो, छो त मोदी हिकिड़ो पंहिंजे माण्हुनि जे अंदरि हिकिड़ो पाकिस्तान मुखालिफ़ नैरेटिव बिल्ड करे चुको हुयो। एंटी पाकिस्तान एंटी मुस्लिम, छो त उते त माना हिंदुत्व सोच आहे ऐं सॼो ऐं जेके बि मोदी जी इलेक्शन्स रहियूं आहिनि, हाणे बि इलेक्शन अचण वारी आहे इंडिया जी, उनजे करे ई त ही सॼो सिलसिलो घणे भाङे इहो बि चयो वञे त मोदी तॾहिं पाकिस्तान, छो त इलेक्शन जॾहिं ईंदी आहे पाकिस्तान इंडिया जे अंदरि त यकीनन इहे पाकिस्तान सां मामला छिकताण इहा शुरू थी वेंदी आहे, उन्हनि जी सॼी इलेक्शन बेस्ड बि इन ते ई करे थी। सो जेके ही वाक़ियो थियो ऐं उन खां बाद में पाकिस्तान रिस्पॉन्ड कयो ऐं जेको वरी इंडिया खे नुक़सानु थियो, उन खां बाद में इंडिया स्टिल उन ई शौक़ में आहे। हाणे पाण अचूं त वरी जेको ॿियो इंडिया हमिलो कयो ड्रोन्स जी सूरत में, इहो जेको ड्रोन्स जी सूरत में इंडिया हमिलो कयो आहे ऐं असां वटि बि कुझु माण्हू सुवाल इहो पुछनि पिया त पाकिस्तान ड्रोन्स खे छो न रोके सघो, इहे अंदरि कीअं आया। बेसिकली पाकिस्तान इन्हनि ड्रोन्स खे न सिर्फ़ु न्यूट्रलाइज़ कयो आहे पर उन्हनि खे डिस्ट्रॉय कयो आहे। इहा हिकिड़ी सक्सेस स्टोरी आहे असांजी आर्म फोर्सिस जी, असांजी पाक फ़िज़ाइया जी, असांजी टेक्नोलॉजी जी। इहा असां वटि हिकिड़ी वॾी सक्सेस स्टोरी आहे, असांजे माण्हुनि खे इनखे सम्झणु घुरिजे। हिन वक़्तु ताईं 77 जेके आहिनि उहे जेके ड्रोन्स आहिनि उन्हनि खे कुझु न्यूट्रलाइज़ बि कयो वियो आहे, कुझु खे किरायो बि वियो आहे। बेसिकली इहे जेके ड्रोन्स आहिनि जीअं मां बि ॿुधायो इसराइली साख़्ता आहिनि, इसराइल जेको एरोस्कोपिक इंडस्ट्री आहे उन्हनि जो जेको आहे हीअ लॉन्च थियल आहिनि ऐं हीअ जेके ड्रोन्स आहिनि इन्हनि जे अगरि पाण स्पेसिफिकेशन ते अचूं त इहे ग्राउंड तां लॉन्च थियनि था ऐं इहे पोइ कंहिं व्हीकल्स जे ज़रिए या कंहिं मोबाइल यूनिट जे ज़रिए इनखे जेको आहे सो लॉन्च कयो वञे थो। ऐं जेकॾहिं कैटेगराइज़ जेकॾहिं पाण इनखे कयूं त इहे लोइटरिंग जेको आहे सो म्यूनेशन आहिनि, इनखे जेको आहे सुसाइड ड्रोन्स बि चवनि था, कामिकाज़ ड्रोन्स बि चवनि था, इन जे मुख़्तलिफ़ इन जूं आहिनि ऐं रेंज जेकी इन जी आहे उहा 1000 किलोमीटर जे लॻभॻि आहे, 9 कलाक ताईं इहो सर्वाइव करे सघे थो, ड्रोन हली सघे थो। ऐं जेको ड्रोन जेके पाकिस्तान जेके 29 किराया जेके पहिरियां जेके हमिलो माना इहे थिया अॼु वारा न, जेके पहिरियां वारा जेके 29 हुया, उन्हनि में 17.5 US मिलियन डॉलर्स इंडिया खे नुक़सानु थियो आहे। इंडिया न सिर्फ़ु सिफ़ारती महाज़ ते शिकस्त खाधी आहे ऐं जंगी महाज़ में त उनखे शिकस्त पाकिस्तान ॾेई चुको आहे, अछो झंडो जेको आहे सो LOC ते लहराए करे उन्हनि फड़काए पंहिंजो शिकस्त तस्लीम बि करे वरिती इंडिया, पर उन्हनि खे डिप्लोमेटिक सतह ते बि जेको आहे सो नाकामी नसीब थी आहे इंडिया खे हर लिहाज़ खां। ऐं उतां जे अच्छा जेकॾहिं पाण ॻाल्हि कयूं अवामी सतह जी त इंडिया जे अंदरि केतिरा सवाल उथनि था, इंडिया जा माण्हू सिक्योरिटी जेका आहे उन ते ई सवाल उथारनि था त भई जेकॾहिं ही जेके माण्हू मारिया, जेको दहशतगर्द जो वाक़ियो थियो जेको क़ाबिल मुज़म्मत आहे, उन में इहे दहशतगर्द आया कीअं,
या केॾो आया वॾो वरी हलिया बि सिक्योरिटी विया। हलिया बि विया, इहो केॾो वॾो सिक्योरिटी रिस्क आहे। ऐं इंडिया पंहिंजो इंडिया जी वरी जेको आहे सो इंटेलिजेंस ते सवाल उथनि था, तुंहिंजी इंटेलिजेंस केॾांहुं वई, उन्हनि जा पंहिंजा जेके नेटवर्क आहे उहो केॾांहुं वियो। सो इंडिया हर लिहाज़ ते हर मुहाज़ ते शिकस्त खाए पियो, ऐं पाकिस्तानी फ़ौज पाकिस्तान जा माण्हू पुरज़म आहिनि। अच्छा सनोला, असां यानी पाकिस्तान अञा ताईं जवाबु न ॾिनो आहे भारतीय अगराई जो, भारतीय जारियत जो। मुसलसिल भारत ॾिसूं पिया अगराई कंदो पियो अचे। हाणे पाण ॾिसूं था त भारत गुज़िरियल 2-3 ॾींहंनि में पहिरियों चयूं त भई अमृतसर समेत मुख़्तलिफ़ जेके मक़ाम आहिनि हिंदुस्तान में उते पाकिस्तान हमिलो कयो आहे। अॼु बि इंडिया वारनि चयो आहे त 200 खां 300 ड्रोन अटैक्स कया आहिनि पाकिस्तान। राति बि इहा ख़बर हलायूं त भई वालर कश्मीर में हमिलो थियो आहे। असां पठानकोट खोड़ सारा इलाइक़नि ते भई असां त अञा को जवाबु ॾिनो ई कोन्हे। त पोइ भारत हे कूड़ियूं ख़बरूं आख़िर हलाए छो थो मीडिया ते? पाण बाद में ईंदासीं, पहिरियों हिन जो जेको मक़सदु आहे इहो कहिड़ो आहे? अच्छा, मां हिकिड़ी शइ तव्हांखे ॿुधाईंदो हलां। UN चार्टर में आर्टिकल 51 तहत पाकिस्तान खे दिफ़ा जो हक़ आहे, ऐं उहो पाकिस्तान केॾी महिल बि इस्तेमालु करे सघे थो। ऐं असांजी अफ़वाज पाकिस्तान लाउडली चयो आहे त जॾहिं असां हमलो कंदासीं या असां पंहिंजो जॾहिं जवाबु ॾींदासीं त उनखे कंहिंखे ॿुधाइण जी ज़रूरत न आहे, इंडिया जी मीडिया खे ॿुधाइण जी ज़रूरत न आहे, सॼी दुनिया खे ख़बर पइजी वेंदी त माना ख़बर पहुचे। हा, पोइ ख़बर पइजी वेंदी त पाण ई त थियो छा आहे। बेसिकली जेको हीअ प्रोपेगेंडा हले पई हिन सॼे वठी करे, त इंडिया बेसिकली चाहे पियो त पाकिस्तान एग्रेशन में अचे। पाकिस्तान जो जेको मतिलबु मूड आहे उहो ॾाढो स्टैंडर्ड मूड आहे, ज़बरदस्त तरीक़े सां जवाब बि मिले पियो, ऐं जेके हू अटैक कनि पिया उहे नाकाम बि थियनि पिया, ऐं जेकी हू प्रोपेगेंडा करे पियो इंडिया उन में बि हू नाकाम थिए पियो। तव्हां उतां पाकिस्तान जे मौक़िफ़ जी त इंडिया जा माण्हू बि हिमायत कनि था न। इंडिया जा पढ़ियल लिखियल जेकी माण्हू आहिनि उहे हुते सोशल मीडिया खोले ॾिसो, हाणे थिए ईअं त हुननि सॼी मीडिया त ब्लैकआउट करे छॾी आहे। पाकिस्तान जी मीडिया ब्लैकआउट आहे, इवन एतिरे क़दुरु सोशल मीडिया जा अकाउंट्स जेके आहिनि उहे बंदि कया विया आहिनि। पर उतां जा माण्हू बि VPN इस्तेमालु कनि था न, उहे बि उतां करे शयूं करे ॾिसनि था, वरी उन्हनि खे उहे खणी करे। अच्छा, इंडिया जे केतिरनि ई माण्हुनि जेकी इहे उन्हनि फैलाया कूड़ त पठानकोट ते हमिलो थियो आहे, अमृतसर खे टारगेट आहे, या हीउ जेको जम्मू कश्मीर वारो मामिलो आहे उन में जेको हमिलो थियो आहे, इन्हनि सभिनी जा जिन ट्वीट्स कया, इवन द जर्नलिस्ट उन्हनि उहे ट्वीट्स डिलीट करे छॾिया आहिनि। त असां जेको आहे सो ग़लति, छो जो हाणे थियो ईअं, हुननि चयो त राति इहे ख़बरूं इहे बि हलियूं पई त बाबा करायो लाहौर में बि पोर्ट आहे, उते सुबुह जो जीअं सुजाग थिया आहिनि त उन्हनि खे ख़बर पई आहे भई त कराची में बि कुझु कोन्हे, लाहौर में बि कुझु कोन्हे, जिते जिते हुननि हमला कयो उते कुझु थियो ई कोन्हे। सो इंडिया जो जेको कूड़ आहे उहो हर जॻह ते पकड़िजी पियो पए। ख़बर न आहे त मोदी जा जेके एडवाइज़र आहिनि उहे आहिनि के न। इन जे पुठियां हिकिड़ो रीज़न इहो बि थी सघे थो, जीअं तव्हां पाण ई ॿुधायो, बल्कि हर मुल्क खे हाणे इहा शइ महसूसु थिए थी त सिफ़ारती महाज़ ते पाकिस्तान भारत खे शिकस्त ॾेई चुको आहे, ऐं कामयाबी सां सिफ़ारती सतह ते अॻिते वधे पियो। हाणे हीअ जेके कूड़ा इल्ज़ाम लॻनि था त भई वालर कश्मीर में पाकिस्तान हमिलो कयो आहे, अमृतसर में कयो आहे, पठानकोट ते कयो आहे, फलाणे इलाइक़े में हे असां ते ड्रोन अटैक्स थिया, इहो रुगो फेस सेविंग वठणु चाहे थो। नंढो मिसाल आहे हिते, अमेरिका जे जेके नायब सदर आहे जेडी वेंस, हुन चयो त मुदाख़लत असां न कंदासीं, पर हुन जेको मौक़िफ़ अख़्तियार कयो आहे त पहलगाम वाक़िए जी अणधूरी जांच थियणु घुरिजे। पाकिस्तान जो मौक़िफ़ छा आहे? अणधूरी जांच थियणु खपे, माना त पाकिस्तान जे मौक़िफ़ जी अमेरिका बि हिमायत करे थो, जेको अलाए आहे इंडिया जो, ऐं हिक ॿिए में पंहिंजा बि सुठा गठजोड़ आहिनि हिननि जा बि। ऐं ॿियो हिन सॼे वाक़िए में इरफान साहिबु जेकी शइ आहे त जेको हिकिड़ो पुराणो गठजोड़ो जेको आहे इंडिया जो ऐं इसराइल जो उहो बेनकाब थियो आहे। सही, उहे बेनकाब थिया आहिनि। अच्छा, हाणे ब्रेक ते बि पाण खे वञिणो आहे। इंडियन मीडिया, भारतीय मीडिया जे किरदार खे कीअं था ॾिसो? सुबुह ते असांखे बि इहा ख़बर पई त भई हिंदुस्तान कराचीअ खे बि सफ़ा ईअं कब्ज़ो करे वरितो आहे, ऐं मां त इहो पियो सम्झो शायदि मुंहिंजो ई घर बचियलु आहे जेको मां ॾिसां पियो थो। ऐं इहे बि भारतीय मीडिया ख़बरूं ॾिनियूं त इंडियन नेवी समुंड जे रस्ते लाहौर ते कब्ज़ो कयो आहे, हालांकि लाहौर वारे पासे को समुंड ई कोन्हे। त एॾे वॾे पैमाने ते कूड़ कीअं था पखेड़नि, ऐं ओवरऑल ही जेका सूरत हाल आहे इन में तव्हां कीअं था ॾिसो भारतीय मीडिया जे रोल खे? अॻे असां मीम्स ॾिसंदा हुआसीं सोशल मीडिया ते, हाणे तव्हांखे मीम्स नज़र ईंदियूं इंडिया जे TV चैनल्स ते। सो हाणे उहे मीम्स TV थी वियूं आहिनि, ऐं इंडिया वटि माना इंडिया जी क्रेडिबिलिटी मीडिया जी, इंडिया जे सहाफ़ियुनि जी क्रेडिबिलिटी, उहे तव्हांखे ख़बरुनि मां नज़र अचे पियो। हेॾा ऐं न को आम चैनल न आहिनि, इहे इंडिया में वॾा चैनल सम्झा वेंदा आहिनि। उहो अर्नब गोस्वामी जहिड़ा वॾा जेके आहिनि एंकर्स, उहे उन्हनि ख़बरुनि खे फीड कनि था जिन जो को मतिलबु बुनियाद ई कोन्हे, जिन जो को बेस ई कोन्हे, अहिड़ियूं कूड़ियूं ख़बरूं फीड कनि था। इहे ख़बरूं ऐं इन जेको इंडियन मीडिया जो किरदारु आहे, इहो सॼो इंडिया खे नुक़सानु ॾींदो, मॉरल ग्राउंड्स ते बि,
अवामी सतह ते बि हाणे अवाम त असां त मीम ठाहियूं ई ठाहियूं था, असांजा नौजवान लॻा पिया आहिनि सोशल मीडिया ते न, जेके इंडिया ख़बरूं ॾिए पियो ऐं हर माण्हू इंजॉय करे पियो। असां वटि हुननि ॿुधायो त जेको आहे सो पोर्ट ते हमिलो थियो आहे, असां वटि संगत सॼी कैफ़े कोइटा ते चांहि पई पीए। सो मतिलबु इहो आहे त हुननि जो जेको सूरत हाल आहे उहा हिते वञी बीठी आहे। सो इंडिया जा माण्हू बि सम्झनि था हाणे त इंडिया मीडिया जेको इंडिया ऐं बेसिकली इन सां थिए इहे थो जेको हुनजो कूड़ो नैरेटिव आहे न मोदी गवर्नमेंट जो, उहो बि ज़ाहिर थिए थो। हाणे तव्हां पहलगाम वाक़े ते तव्हां हिकिड़ो कूड़ो सॼो स्ट्रक्चर ठाहियो ऐं पाकिस्तान ते इल्ज़ाम मढ़ियो, हाणे जेकी तव्हां मीडिया में फीडिंग करे माण्हुनि खे मुतमइन करणु चाहियो था, उहा बि तव्हांजी सॼी हिन में वाक़ई थी वई आहे त तव्हांजो स्ट्रक्चर आहे छा। ठीकु आहे सनाउल्लाह, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे वक़्तु ॾिनो। हुन ॾींहुं साई वठूं था नाज़रीन, ब्रेक वठूं था, ब्रेक खां पोइ वापसि ईंदासीं ऐं पाक भारत चिकताण वारे मामले ते ई पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। ब्रेक वठूं था। कवर स्टोरी में ॿीहर भलीकार पाण ॻाल्हि ॿोल पिया कयूं पाक भारत चिकताण ते, ऐं इन मामले ते वधीक पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे टेलीफोन लाइन ते ज्वाइन किया है सीनियर सहाफ़ी तजिया निगार शाहीन कुरैशी साहब। शाहीन साहब बहुत बहुत शुक्रिया, आपने हमें वक्त दिया। आपसे जानना चाहूँगा, पाक भारत में इस वक्त जो तनाव है वो एक संगीन सूरत हाल अख्तियार कर चुका है। अमेरिका ने कहा हम मुदाखलत नहीं करेंगे, रवाबित ज़रूर हैं शहबाज शरीफ के साथ, और भारतीय हम मनसब के साथ भी वो राब्ते में हैं, और इस बात पे जोर दिया जा रहा है कि जो मामलात हैं आप उनको डायलॉग के ज़रिए हल करें। ईरान ने कोशिश की, सालसी की, पाकिस्तान आए, फिर भारत चले गए, और आज जो है सऊदी अरब का नुमाइंदा भी पाकिस्तान पहुंचा है, उससे पहले वो भारत गए थे। क्या समझते हैं आप, ये जो सूरत हाल है किस तरफ जा रही है? देखिए, जो सूरत हाल है उस पर बात करते हुए इस वक्त DGISPR जो है नेवी और फजाइया के लोगों के साथ इंटरनेशनल मीडिया को ब्रीफ कर रहे हैं, तो एक सिंगल लाइनर मैं उस प्रेस कॉन्फ्रेंस का जिक्र करूं कि पहलगाम में वाकया जो हुआ उसके 10 मिनट बाद FIR दर्ज कर ली गई। यानी इंडिया ने ये तय कर लिया 10 मिनट के अंदर अंदर कि ये पाकिस्तान ने जिम्मेदार है इस सारे का। 10 मिनट्स की ये, तो मैं ये समझता हूँ कि जिस तरह आपने कहा कि ईरान का, सऊदी अरब का, चाइना तो हमारे साथ फिर भी खड़ी रहेंगे, लेकिन अमेरिका की जानिब से भी किया। मैं ये समझता हूँ कि पाकिस्तान ये सोचे और बात करे अरब दुनिया से जो आए हुए हैं, सऊदी अरब वाले भी और वो, कि ये दर हकीकत मोदी का इंडिया है, और ये जो जंग है जो इसका मैं पूरा तनाजर समझ रहा हूँ क्योंकि इसका रद्द-ए-अमल इंडिया में भी है, ये हिंदुत्वा और सेहूनियत का एक प्रोजेक्ट है। और पहले दिन भी मैंने धरती टीवी पे सुबह 5:30 बजे जो बीपर दिया था उसमें मेरी एप्रीहेंशन ये है कि जिस अंदाज और जिस फाशिज्म से और जिस यकतरफा अंदाज के अंदर किसी भी बात को खातिर में न लाते हुए ये सारा काम हो रहा है, ये मोदी सारा नेतन्याहू से मुख्तलिफ नहीं है। जहां बच्चों को, औरतों को, बूढ़ों को मारा जाए, जहां जो है अस्पतालों पे हमले किए जाएं, जहां एम्बुलेंस पे हमले किए जाएं, जहां पनाह गजीन कैंपों पर हमले किए जाएं, जहां खुराक के लिए आने वाले लोगों पर हमले किए जाएं, तो मैं ये समझता हूं कि ये इसी तरह का मोदी का प्लान है कि वो अपनी धरती को हिंदुत्वा में जो ट्रांसफर करना चाह रहा है, ये नेक्सस जो है इसराइल का और इंडिया का है, और इनके माबैन जो ताल्लुकात चलते थे और जिस तरह से ड्रोन देख लें उनके 2-2, 3-3 साल पुराने खरीदे हुए जो इस्तेमाल हो रहे हैं पाकिस्तान के खिलाफ, ये सारा कुछ जो है इसको इजी नहीं लिया जा सकता। इस पे पूरा माइंड अप्लाई करें कि ये इतना फाशिस्ट कातिल है मोदी कि इसकी जो है कोई आप मौजूदा मॉडर्न तारीख में कोई मिसाल नहीं दे सकते। जिस तरह से उसने मणिपुर में ईसाइयों को निशाना बनाया है, जिस तरह वो दलित को निशाना बनाता है, जिस तरह अब मुसलमानों का जो है उसने रहना जो है नामुमकिन बना दिया है, और जिस वक्त मर्जी चाहें अगर कोई आदमी गाय लेके भी चाह रहा है तो उसे कत्ल कर दिया जाता है, मोहल्ले के मोहल्ले जला दिए जाते हैं। तो उस फाशिज्म पे भी कोई आलमी सतह पे नहीं बोला। और जब गजा के अंदर जो है
گھروں کے اندر بچوں کو، ہسپتالوں کے اندر بچوں عورتوں کو، اور پھر ان کا پانی بند کر دیں، خوراک بند کر دیں. تو مطلب ہے زندگی کا اتنا جو ہم نے صفاقانہ اقدام دیکھا وہ بہت بڑے پیمانے پہ غزہ میں دیکھا، اور جو چھوٹے چھوٹے باتیں جو رپورٹ ہو کے آتی ہیں انڈیا کے مسلمان اکثریتی علاقوں میں یا عیسائیوں کے اکثریتی علاقے منی پور میں، آپ دیکھیں کہ کتنے ہنگامے ہوئے، کتنا قتل و غارت گیری کی گئی. یہ سارا ہندوتوا کا ایجنڈا جو ہے یہ ایک الائنس میں ہے صہیونیت کے، اور یہ جو آر ایس ایس ہے یہ صہیونی ایجنڈے کے مائنڈ سیٹ کے سارے لوگ ہیں، اور یہ انڈیا کو بھی تباہ کر کے چھوڑیں گے. اس لیے کہ وہاں پہ تو عرب ممالک کے بادشاہوں کے ملکوں میں ان باتوں کو خاطر میں نہیں لایا جا رہا کہ اگر آج غزہ اور پھر اس کے بعد لبنان، اس کے بعد شام نشانہ بنے تو ایک وقت ایسا آئے گا کہ یہ ساری چیزیں اور یہ سیک جو ہے، یہ جو ہے شدت ہے گرمی کی، یہ ان تک بھی جائے گی. لیکن آج جو ٹھنڈا ٹھار یہ محسوس کر کے بیٹھے ہوئے ہیں، انہیں یہ بڑے لیول پہ دیکھنا پڑے گا کہ یہ ساری لپ سروس ہے. امریکہ اگر یہ کہتا ہے کہ جی ڈائلاگ کے ذریعے بات چیت کریں، انگیج کیجئے، اور تو یہ امریکہ اتنی سادہ بات تو نہیں کرتا نا. امریکہ جو ہے جب یہ ٹرمپ سیکنڈ ٹینیور میں آئے تو سب سے پہلے کسے بلاتے ہیں؟ اسی فاشسٹ مودی کو بلاتے ہیں جسے پہلی حکومتیں امریکہ میں جس کی داخلہ بند کر دیتی تھی. تو یہ میں سمجھتا ہوں کہ جو پاپولسٹ ساری قوتیں ہیں، چاہے وہ مودی ہوں، چاہے وہ ٹرمپ ہوں، یا جس طرح رائٹ ونگ کے ایکسٹریمسٹ آنا چاہ رہے تھے، اور ٹرمپ کے ایکسپوز ہونے کے بعد جو ہے، ورنہ کینیڈا میں جسٹن ٹروڈو نے الیکشن ہار جانا تھا جو حالات تھے. لیکن وہ سارا کچھ جب انہوں نے دیکھا کہ وہ تو 51واں صوبہ بنوانا چاہ رہا ہے اور کسی کا جو ہے پاناما لینا چاہ رہا ہے، کسی کا کچھ لینا چاہ رہا ہے، تو پھر وہاں پر ایک عقل اور جو ہے ہوش آئی. تو میں سمجھتا ہوں کہ پاکستان کے سیاسی مدبرین کو بھی اس سمت میں اوپن بات کرنی چاہیے کہ یہ نیکسس جو ہے یہ اسرائیل کا نیکسس ہے، اور جو ہے صہیونیت کا نیکسس ہے، ہندوتوا کے مودی کا نیکسس ہے. اور اس کے اندر جو ہم یہ سمجھ رہے ہیں تو کہ میں کوئی خاص توقع نہیں رکھتا کہ سعودی وزیر مملکت برائے خارجہ امور جو آئے ہیں وہ کس طرح کی یہاں بات کریں گے، کیونکہ میں یہ سمجھتا ہوں کہ جب اس سے زیادہ مظالم جو ہیں موجودہ دور کے اندر جاری ہیں، غزہ میں 1.25 سال 1.5 سال ہو چکا ہے، اس پر ان عرب ممالک نے کیا رد عمل کیا، اور یک طرفہ اور غیر مسلح لوگوں کو وہ سال بھر 1.5 سال بھر بمباری کرتے رہے، آگ برساتے رہے، زخمیوں کو ہسپتالوں میں مارتے رہے، اسپتالوں کو برباد کرتے رہے، اسپتالوں کے ڈاکٹروں کو اٹھا کے لے گئے، اور 90 کے قریب جو ہے جرنلسٹ وہاں پہ وہ رپورٹ کرتے ہوئے ان کی جان چھینی گئی، انہیں قتل کیا گیا. تو میں سمجھتا ہوں کہ یہ فاشسٹ قوتیں جو ہیں یہ ان کا الائنس ہے، اور مذہبی طور پر یہ بھی اینٹی مسلمز ہیں، اور جو ہندوتوا والے لوگ ہیں، اور جو صہیونیت ہے وہ تو خود اسلام کو اپنا دشمن سمجھتی ہے. تو اس تناظر میں ہم یہ ایزیلی طے نہیں کر پائیں گے کہ کن ممالک کی خارجہ پالیسی کیا ہوگی، اور اس کے اندر لپ سروس کیا ہوگی، اور در حقیقت اس کا انڈر کرنٹ کیا ہوگا. میں نے تو پہلے دن بھی جو ہے دھرتی ٹی وی پہ یہی کہہ دیا تھا صبح حملے کے بعد دن نکلنے سے پہلے ہی کہ یہ ایک نیکسس ہے، اور جس کی ان کا اتنا فریکوینٹ وزٹ جو تھیں، اتنی ڈیٹیلڈ ورک جو ہوئے، وہاں پہ بھی ایسا ہوا کہ پرووکیٹرز نے وہاں پر جو ہے غزہ سے جو ہے بارڈر کراس کرایا، اور اس کے نتیجے میں آپ دیکھیں کہ غزہ کے ساتھ کیا ہوا، آپ دیکھیے کہ اس کے بعد جو ہے بیروت کے ساتھ کیا ہوا، لبنان کے ساتھ، اس کے بعد آپ دیکھیے شام کا کیا حال ہوا. تو یہی منظرنامہ جو ہے یہاں پر ہے کہ جس میں مسلمانوں کو اور جو ہے عیسائیوں کو، شاہین صاحب آپ نے کہا، شاہین صاحب جی میں پوچھنا یہ چاہ رہا ہوں، آپ نے کہا کہ نریندر مودی اور نیتن یاہو میں کوئی خاص فرق ہے نہیں،
اب بھلے بھارت جو ہے وہ اسرائیل بننے کی کوشش کرے، لیکن پاکستان فلسطین نہیں ہے، پاکستان بیروس نہیں ہے، لبنان نہیں ہے، شام نہیں ہے، دونوں ایٹمی طاقتیں ہیں۔ عالمی برادری کا جو رویہ ہے، کیسے وہ دو ایٹمی طاقتوں کو لڑنے کے لیے چھوڑ سکتے ہیں؟ کیسے وہ پورے سب کانٹیننٹ کو تباہ ہونے کے لیے چھوڑ سکتے ہیں؟ نہیں آپ کی، میں اسی طرف آ رہا تھا جی کہ لیکن وہاں جہاں پر نیتن یاہو بیٹھا ہے وہاں عرب ممالک کی منافقت تھی یا غیر مسلح لوگ تھے، لیکن پاکستان کی ایک آرگنائزڈ آرمی ہے اور پاکستان کے سیاسی منظرنامے میں بہت زیادہ کنفیوژن ہونے کے باوجود جب قومی سلامتی کا مسئلہ آتا ہے یا انڈیا کے حوالے سے کوئی ایسی وار مسلط ہوئی ہے تو آج آپ دیکھ سکتے ہیں کہ پوری قوم جو ہے یکجا ہے، اور انہوں نے غیر مشروط طور پہ تمام سیاسی جماعتوں نے، ہر پاکستانی نے جو ہے پاکستان کی فوج کو مینڈیٹ دیا کہ ہم آپ کے ساتھ ہیں، آپ جو ہے نا آگے بڑھیں، ہم آپ کے ساتھ ہیں۔ تو یہ یہاں پر پاکستان کی فوج نے ان کو خاطر میں نہیں لائے کہ بھئی وہ بڑی قوت ہے اور بڑے اچھے رسپانس دیے ہیں، لیکن اس کے اندر جو میں خدشے کا اظہار کرنا چاہتا ہوں وہ یہ ہے کہ کیونکہ آپ نے خارجہ معاملات سے چھیڑا تھا، تو یہ ممالک جو ہیں یہ چاہیں گے کہ ہلکی پھلکی موسیقی ہوتی رہے۔ آپ یہ دیکھیں کہ امریکہ کا یہ بیان آیا تھا نا کہ نیوکلیئر جو ہے جنگ نہیں ہوگی، ابھی ہم یہ سمجھتے ہیں، ان کے نائب صدر نے کہا ہے کہ نیوکلیئر جنگ کے یا ایٹمی لڑائی کا، ایٹمی قوت کا استعمال ہونے کا کوئی امکان نہیں ہے، ابھی نظر نہیں آ رہا، کوئی تو نہیں کہا، یعنی امکان نہیں ہے۔ تو میں یہ سمجھتا ہوں کہ اس طرح کی تو میسیجنگ ہو جائے گی کہ نیوکلیئر ویپن جو ہیں دونوں ملک جو ہیں ایک دوسرے کے خلاف استعمال نہ کریں، لیکن جو کچھ انہوں نے کیا، جس طرح سے رات کو حملہ کیا اور جس طرح میزائل برسائے اور جس طرح جو ہے پاکستان کی ساورینٹی کو چیلنج کیا اور شہری علاقوں کو ٹارگٹ کیا، وہ ایک بہت بڑی بدماشی کی صورتحال ہے جس کے اندر انہوں نے کسی جو ہے جنیوا اور کسی عالمی سطح کے جو ہیں معاملات کو خاطر میں نہیں لائے، جبکہ پاکستان کی جانب سے جو ہے پہلگام کے واقعے کی انڈیپینڈنٹ انکوائری کے لیے بہت سارے ممالک کو پیشکش کی گئی تھی کہ آپ بیچ میں ثالث کا رول ادا کر کے آزادانہ انکوائری کر لیں، تو لیکن ان تمام چیزوں کو خاطر میں نہیں لایا گیا اور تیاری کرتے رہے، اور پاکستان کی افواج بھی اور پاکستان کے سیاستدان بھی یہ سمجھتے تھے کہ آخر جب پہلگام کا فالس فلیگ کیا گیا ہے تو اس کے نتیجے میں کچھ نہ کچھ تو ہونا ہے، کہ جو شو آپ نے لگایا ہے، جو تھیٹر آپ نے سجایا ہے وہاں پر، کہ جس کی کوئی ویڈیو بھی نہیں ہے، جس کی کوئی چیز نہیں ہے، جس کی 10 منٹ کے اندر اندر FIR درج ہو کے پاکستان کو جو ہے آپ ملزم ٹھہرا دیتے ہیں، تو میں یہ سمجھتا ہوں کہ پاکستان کے تمام سیاستدان، تمام جو ہیں انٹیلیجنسیا اور مسلح افواج اس چیز پہ بالکل کلیئر ہو چکے تھے، اور یہ سب کے سامنے بات آ چکی تھی کہ انڈیا کی طرف سے کچھ ہونا ہے، کیونکہ وہ سٹیج جو لگایا گیا تھا پہلگام کا وہ کسی ایکشن کے لیے لگایا گیا تھا۔ آج بھی جو ایکشن ہو رہے ہیں وہ بتدریج ہو رہے ہیں، لیکن ان کو جس طیاروں پہ اور جس مشن پہ ایک فخر تھا، غرور تھا، وہ پہلے دن ہی خاک میں ملا، تو اس کے بعد جو ہیں وہ ریوائز پالیسی پہ پھر ڈرونز پہ آ رہے ہیں کہ آج 77 ڈرون جو ہیں گر چکے ہیں۔ تو کہنے کا مقصد یہ ہے کہ مودی جو ہے ذہنی طور پر، فکری طور پر ایک فاشسٹ ہے، اور وہ کوئی ہٹلر سے کم فاشسٹ نہیں ہے، اور اس کو کوئی دنیا کے سامنے دیکھیے، اس نے گجرات میں کیا کیا تھا، گجرات کا قاتل اسے کہا جاتا ہے عالمی سطح پہ، انڈیا میں اسے گجرات کا قاتل کہا جاتا ہے۔ ٹھیک ہے شاہین قریشی صاحب، آپ کا بہت شکریہ، آپ نے ہمیں وقت دیا۔ ان سی ناظرین، پروگرام جو وقت پنی پجانی تے پہنچے، مکھے ڈندا اجازت، اللہ نے کے بعد۔